बृहस्पति संस्मरे नित्यं वेदवाणीं प्रवर्तये। नमस्ते शारदे देवी कास्मीरपूर्वासिनी त्वामहं प्रार्थये नित्यं विद्यादानं च देहि। हस्तौ प्रक्षाल्यो गुरुस्मरितो गुरुध्यानम्। ओं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तस्मै श्री गुरुवे नमः। वाञ्छाकल्पितरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। देवसुतं देवं धनुषां देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। मरात्मगुरु चरणकमलेभ्यो नमः। अस्मद्गुरु चरणकमलेभ्यो नमः। श्रीगुरु पद्मानुभाभ्यो नमः। एकस्मिन् पात्रे ओं वर्णं पूजयामि। ओं गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् कुरु। ओं पूर्वे ऋग्वेदाय नमः। पश्चिमे सामवेदाय नमः। उत्तरे सर्ववेदाय नमः। दक्षिणे यजुर्वेदाय नमः। ममाम्पते वर्णाय नमः। ओं स्वामी क्लीं सम्प्रोक्ष्य पुनन्तु मां देवजनः पुनन्तु मनसा धिया पुनन्तु स्वाभूतानि च वेदा पुनीमा। अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां ततो देव यस्मरे कुण्डलीकाक्षं सभाभ्यन्तरः कुण्डलीकाक्षनाथो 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 धियाशम्यः। ओं केशवाय नमः। केशवमानतो ओं माधवाय नमः। माधवमानतो ओं नारायणाय नमः। नारायणाय सिद्धेशाय नमः। शिवानश्चारे हेतुशीलकं विधाय आदित्यावसवो रुद्राश्वेवागणाकलकन्दे आयुष्कामासिद्धये मनोकामासिद्धये जनकान्ते हेतुविद्रीधारणम्। ओं पवित्रेभ्यो वैष्णव्यो पवित्रेण पवित्रेण रश्मिभिः दस्यते पवित्रपदे पवित्रभूतस्य कामनीयजगेयं पवित्रीधारणान्ते शिखाबन्धनम्। ओं चिदरूपिण महामाये दिव्यतेज सुमन्विते विश्वदेवी शिखामध्ये तेजोवृद्धिं कुरु। हस्तौ प्रक्षाल्य पृथ्वीपूजनम्। ओं पृथ्वीमन्त्रस्य विष्णुस्य श्रीकृष्णं चन्द्रपूर्णोदिवदासं पवित्रीकरणे पृथ्वीद्वार्ता लोकादेवी त्वं विश्वनाथता त्वं च धारयामां देवी पवित्रं कुरुचासनं। समुद्रवसने देवी पर्वतविस्तरमण्डले विष्णुभक्ते नमस्तुभ्यं पादस्पर्शं जगत्स्वमे। आधारशक्तये नमः। मृगभूम्यै नमः। मृगसुन्दराय नमः। श्रीवृन्दावनभूम्यै नमः। अग्निवरक्षणम् अपसरबन्धुये भूताये भूता भूमिसर्जिताये भूता विघ्नकर्तारतेन सिन्धुर्वाक्यो कामबन्धु भूतानि प्रसादा सर्वेषां विरोधेन पूजा कर्मसमारभे। जयन्ती मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवरात्रि स्वाहा नमोस्तुते। ओं पूर्वे लक्ष्मीद्वाराहम् आग्नेयं वरुणध्वजो दक्षिणे पद्मनाभस्तु नैऋत्यां मधुसूदने पश्चिमे वायुगोविन्दे वायं वेदूजनार्दनो उद्धरे श्रीपते रक्षेते संज्ञां शूलधारणो ऊर्ध्वो गोवर्धनो रक्षेत तस्ताद् वैष्णवी तथा एवं नसदसो रक्षेत् वासुदेव जनार्दनः। हस्तौ प्रक्षाल्यो दीपपूजनम्। बोधिपदेव रूपस्त्वं कर्मसाक्षी विघ्नकरावत् कर्म समाप्तिः स्यात् तावत् त्वं सुरतिरो। दीपज्योति परं ब्रह्म दीपज्योति जनार्दन दीपो हरमे पापं पूजादीपो नमोस्तुते। नारायणाय नमः। कर्मसाक्षिणे नमः। हस्तौ प्रक्षाल्यो हस्ते अक्षरपुष्पाण्यादाय स्वस्ति वाचनं पठेयुः। ओं हरि ओं मां बुद्धिना इन्द्रो रजस्रवाः बुद्धिना भूगाजुवेदाः सुधीरसारथ्यो अरिष्टनेमिः वसिनो विहर्पतिर्दधातु निपदस्वां मरुतः कृष्णिमातरः सुभञ्जावानो विदते भुजमयः कण्यवामनवः सूरजजसो विश्वेनो देवा अवसागमन्यः भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुं कृतनो दिव्यसेमहि देवहितञ्जदायो सतमिन्नु शरदो अन्ति देवायत्रानशकाजरसन्तनूनां मुद्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारे गतायुर्गन्तोः अदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षम
माताश्च पिताश्च पुत्रः विश्वे देवा अदिति पंचजना अदितिर्जातमदितिर्जन्मम् आद्योः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोपदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्ति सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः शान्तिर्भवतु सर्वाशान्तिर्भवतु श्रीमन्महागणाधिपतये नमः ॐ लक्ष्मीनारायणाभ्यां नमः महामहेश्वराभ्यां नमः वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः श्रीपुरन्दराभ्यां नमः मातृपितृचरणकमलेभ्यो नमः अष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो देवीभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीलक्ष्मीनृसिंहचरणकमलेभ्यो नमः श्रीराधाकृष्णचरणकमलेभ्यो नमः सीतारामचन्द्रचरणकमलेभ्यो नमः हनुमतये नमः श्रीनवदुर्गादेव्यै नमः चारणीदेव्यै नमः श्रीतत्कर्मप्रधानदेवस्य सिद्धश्रीमन्महागणाधिपतये नमः ग्लामरधरं देवं स्मरणं चतुर्भुजं धन्वन्तरं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये सिद्धार्थसिद्ध्यर्थं पूजितोया प्राप्तये गणाधिपतये नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ते सामङ्गलमे सर्वदेषु भगवान् मङ्गलाय सर्वो हरि तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते तैर्नमस्मरामि रावते शान्तिरते सामुदते सान्तरालयाय शान्तिरस्यामो हरितो नारसमात्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीविजयो भूतिर्गुरुवाणी निर्मलधर्ममानन्याश्चिन्तयन्तो मां गिरिजनाभिर्भासते तेषामित्यायुक्तानां योक्षिणं महापुण्यं विस्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते वशं नमयं नित्यं प्रजामि तरणं हरेन्द्रविद्वारत्मकारीषु श्रेष्ठोपनेश्वरा देवादिवन्दना सिद्धेन्द्रं वेदामिदनाकनाय श्रीब्रह्मादवं दुर्निन्दण्डपाणिं जयवं वन्दे दासिन्वां भवानीं मणिकर्णकां वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं वन्दे देव सर्वकार्येषु सर्वदा नायकं ब्रह्माणं ब्रह्माविष्णुं महेशां महाकाय कल्पान्तर्मुपमाय वस्तुभ्यं ॐ कालाब्राह्मणाक्षेण कुलभेदां मौलिवद्येन्दुरेखां गन्धं चक्रं कृपाणं त्रिकं करे सिंहस्कन्धादिरूढां त्रिभुवनमखिलं तेजसां पूरयन्तीं ध्यायेयुगां सेवितां सिद्धिकामये ॐ जले विष्णु तले विष्णु विष्णु सर्वमस्तके ज्वालामालामये विष्णु सर्वं विष्णुमय ऐसा एक पुष्प में एक अक्षत चावल लगा के दो रोटी चावल लगा के ओम दीवारस्य नक्षत्र योग कर्णमेव च वंजले लामुदो रोजित ओम रुद्रश्री गणेशाय नमः सुंदराय नमः ओम प्रभु जी श्री विष्णु श्री विष्णु श्री विष्णु श्री विष्णु श्री विष्णु श्री विष्णु ओम विष्णु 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 श्रीमद्भगवतो राज्ञा प्रवर्तमानस्य होद्य श्री ब्रह्मणि दुद्योनि प्रादे श्री द्वारा कल्पे वैवस्वद्वन्वन्तरे अष्टामस्तमे कलियुगे कल्पप्रथम शरणे जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे आर्यावर्ते देशान्तर्गत उत्तर प्रदेशान्तर्गत आग्रामण्डलान्तर्गत मथुराजनपदे श्रीवृन्दावन धाम्ने कल्कलनाथ कर्किन्या कालिन्दी यमुना तीरे श्रीमाती बिहारी राधा वल्लभ राधा रम राधा संजनानी चामुंडा देवी कात्यायनी देवी संजनानी केसी घाट स्थान स्थिते श्री लक्ष्मी नृसिंह मंदिर प्रांगणे दिवसे सुबह श्री पिंगल नाम की संवत्सरे संवत 2079 सात संवत 1944 से मासोत्तमे मासे चैत्र मासे सुबह पक्षे शुक्ल पक्षे सोपर्वण्यायां तिथौ प्रतिपदायां जगौ शुद्धाधिरान्वितायां धनीवासान्वितायां मुखोत्रोत्पन्नस्य अच्युतपुत्रोत्पन्नस्य मुक्तान्नस्य श्री महामुनिदास नामस्य पुत्रदेवोत्तमम् Доброе утро. Сейчас я зачитаю ваши имена. Кирилл Сафонов, Светлана Похорова, Светлана Бородинова,
Инна Левиева, Иван Марковский, Виталий Чанчиков, Любовь Стопчук, Александр Коровянко, Ишака Башкуева, Ангелина Коржик, Анастасия Магер, Оксана Будинская, Артем Глиторы, Паулька Глиторы, Наталья Суслова, Глеб Яковлев, Фаина Перминова, Екатерина Перминова, Андрей Перминов, Константин Перминов, Николай Перминов, Денис Закиев, Татьяна Куявская, Мария Куявская, Зоя Закиева, Василий Тонкин, Ирина Перминова, Ираида Куявская, Роман Андас, Игорь Драгневич, Таисия Драгневич, Святослав Драгневич, Анатолий Захаров, Марина Захарова, Елизавета Захарова, Владислав Захаров, Ксения Захарова, Валентина Суханина, Ольга Кус, Валерий Кус, Гульнара Шамсудинова, Сергей Синицын, Елена Суворова, Анна Гиба, Емуна Дживанадаси, Мария Башко, Марина Усенко, Мария Стогни, Виталий Марковский, Валерий Марковский, Кувшинов Максим, Кулик Юлия, Кулик Добрыня, Кулик Максим, Тугаев Михаил, Тугаева Людмила, Майя Елена, Майя Матиас, Сконина Ольга, Сконина Марина, Сконин Александр, Бургузиков Максим, Бургузиков Макар, Бургузиков Лев, Каримова Ростислава, Каримова Ева, Евгеев Алексей, Темнова Екатерина, Евгеев Михаил, Евгеев Данил, Станислав Чук, Радомир Иркин, Нелли Елкина, Анна Елкина, Михаил Чванов, Артем Чванов, Виктория Чванова, Ольга Ткаченко, Лена Кузнецова, Елизавета Тюкова, Катерина Лисовец, Владимир Волоненко, Татьяна Бакалива, Валерий Хачатрян, Ольга Андрашtanова, Анастасия Дашкевич, Жашли Сундари, Екатерина Долпаева, Анват Алабеков, Владимир Зеленский, Анастасия Пирогова, Иванос Ольга, Викон Борис, Викон Демид, Исказыраш Атекен Кюзы, Ева Соловьева, Жангира Руджи, Татьяна Руджева, Валерий Петрова, Марамыгина Мария, Ляков Евгений, Исказина Сана, Светлана Попова, Татьяна Попадомитриева, Екатерина Гуляева, Ирина Кригер, Екатерина Мельдер, Гульнара Шарипова, Екатерина Серенова, Алексей Толпекин, Денис Петров, Татьяна Герасимова, Владимир Черни, Лариса Черни, Владимир Алексеев, Вильма Ивановский, Сергей Чернов, Наталья Бесквитова, Светлана Гребенникова, Лариса Струкова, Ирина Корбелева, Наталья Легерис, Вадим Верещагин, Кристина Федосеева, Алла Городленко, Оля Кидункина, Виталий Абраменко, Людмила Шастина, Надежда Степаненко, Ангелина Ильясова, Наталья Щубей, Нина Роговик, Айда Харулина, Александр Даниленко, Виктория Моисеенко, Елена Полякова, Ирина Калугина, Никита Веселов, Елена Веселова, Наталья Тузова, Сарана Грехачатрян, Мария Тарновская, Жанна Алтаева, Татьяна Шитова, Юлия Гюлегу, Мариетта Гюлегу, Ирен Гюлегу, Евгения Фрибус, Ольга Куровская, Елена Павлякова, Ирина Яцуркова,
Лилия Ильюшка, Макс Сафронов, Инга Сафронова, Марина Котичева, Андрей Филиппов, Валерия Филиппова, Наталья Дененгу, Марина Пащенко, Леонора Жугинисова, Ольга Ворошилина, Владимир Ковалевич, Чайтанья Рупини Девидаси, Елена Дворянова, Алена Рыдзевская, Ольга Жирович, Варвара Мукачева, Анастасия Золотко, Лена Сканьон, Анна Побежимова, Елена Иванова, Оксана Пестина, Павел Марковский, Анжела Марковская, Марина Болдашевич, Маргарита Болдашевич, Галина Павловна, Валентина Цибусова, Елена Неватова, Татьяна Арцев, Сараока Махешвара Дас, Анастасия Гамак, Дмитрий Поляков, Алиса Яковлева, Алексей Смоляков, Олеся Смолякова, Роман Смоляков, Радмила Смолякова, Василий Дубков, Наталья Шурга, Светлана Елисеева, Ева Грицева, Алла Мигаль, Мана Морозова, Эгерин Джусупова, Ольга Паратикова, Иван Бекренин, Гиял Садоваева, Вадим Славиков, Марина Славикова, Дарина Славикова, Марина Альтерман, Людмила Школина, из Козы Раш Утиген Кызы, из Казина Сана Утигеновна, Аброськин Вячеслав, Аброськина Елена, Валентина Николаева Аларова, Алена Лещенко, Алена Миронова, Алина Хамаланди, Анастасия Гринбаум, Анастасия Бранин, Артем Чибисов, Танасева Оксана, Танасева Ольга, Баландин Иван, Баландин Сергей, Баландина Анна, Баландина Валерия, Баландина Нина, Баландина Татьяна, Баландина Юлия, Виктор Дарья, Ухтаяров Алексей, Ухтаярова Мария, Валерия Чемерис, Венера Ингирова, Виталий Бедель, Рекжанина Людмила, Волкова Ирина, Вячеслав Федотов, Елена Старовойт, Гость Виталий, Гузаль Ренат, Гурбин Павел, Юрская Алла, Давид Иванов, Дарья Демьягина, Дарья Марченко, Данила Валерьевна, Валянкина Анна, Денис Кравин, Дмитрий Бурак, Дмитрий Панфилов, Дмитрий Савельев, Дмитрий Самигулин, Дмитрий Суворов, Юрий Кришнадас, Евгений Коваль, Евгения Булавицкая, Горлова Светлана, Ирина Воранкина Соколова, Екатерина Иванова, Екатерина Гуляева, Елена Чащина, Елена Левин, Елена Муромцева, Елена Умереткова, Елена Шепель, Елена Юшкина, Елизавета Иванова, Зайцев Валерий, Татьяна, Иван Версиний, Иван Дубровин, Ильин Михаил, Елена Алена, Елена Наталья, Инна Нагаева, Ирина Буланова, Ирина Липчанская, Ирина Кригер, Ирина Пестова, Ирина Прохорова, Ирина Трахтенбург, Денис Мурадова, Каролина Олеговская, Чусова Евгения, Коростелева Алексей, Коростелева Евгения, Кудрявцев Иван, Кудрявцев Максим, Кудрявцева Елена, Кузнецова Елизавета, Владимир Александра, Лариса Зайцева, Леднева Елена, Лидия Чаркина, Максим Базаров, Максим Иванов, Марина Валеева,
दुरंतदुर्गाकृतै नमः Марина Даниловская, दुरंतपापहन्त्रै नमः Марина Докучаева, कृष्णस्ताकारिण्यै नमः Марина Есина, दर्शमानसंस्थानाय नमः Охотская Оксана, ज्ञानवर्धन्यै नमः Миля Владимир, शम्भुवेदन्यै नमः Молодцова Елизавета, दायिन्यै नमः Наталья Бажанова, ओमनाय नमः Наталья Горбулева, रुद्रविद्याविदायिन्यै Наталья नमः Богданова, सुबेहराय नमः Наталья Кислицына, नमः Наталья Кузнецова, दशुन्द्रै नमः Наталья Недан, दशरवद्दिविधायानाय नमः Наталья Сырникова, सदृष्टविनाशिन्यै नमः Николай Иванов, श्रावकनामाय Николай Шаргин, बुद्धिविदाय नमः Булатов Мухаммед, दशदाराय नमः दशमात्रभूताय Оксана Шевырина, दशमात्रभूताय नमः Олег, दशदिन्याराय नमः Ольга Маршалка, दशदातवंशीविदाय Ольга Смаль, दशविद्रोहसदज्योत्सै Ольга Терековская, दशविदायिन्यै नमः Бершенков Сергей, दशयुजसहिताय नमः Бершенкова Нина, दशयुजाय नमः Бершенкова Полина, दशयुजपुरी Рамила Девидас, नमः Поджамова Казановская Евгения, नमः Ремиль Весенний, दशयुजाचुप्रीदाय नमः Ростислав София, दशवधूयाय नमः Рыженко Александр, Саенков Андрей, Соломутова Наталья, प्राणाय नमः Соломей Бакрат, Светлана Евсеевна, Светлана Мазурина, Анна Петрова, Сергей Мазурин, Сергей Панченко, Сергей Шепин, Сильвестрова Оксана, Скобелева Анастасия, Сипенко Анатолий, Сипенко Оксана, Сурайкина Ирина, Татьяна Осяева, Татьяна Глебова, Татьяна Кагизова, Татьяна Крайнова, Татьяна Пападимитриева, Тимофеев Иван, Тимофеев Тимофей, Тимофеев Федор, Сура Руслан, Сухаренко Марина, Юлия Мебишева, Юлия Гусева, Юлия Суворова, Юлия Маргаритова, Юрий Марин, Янцер Оксана, Яскова Елена, Максим Довбуш, Дмитрий Мельдер, Гульзат Джакибаева, Зарина Джакибаева, Казжанова, Гимран Казинов, Маржан Оров, Ольга Козлова, Ингрида Фрейденфельдер, Николай Медряев. सामूहिक श्रुति स्मृति स्मृति पुराणोक्त पुण्य फल प्राप्त्यर्थम अप्राप्त लक्ष्मी भक्ति प्राप्त्यर्थम प्राप्त लक्ष्मी भक्ति चिरकाल संरक्षणार्थम सकल मन इप्सित कामना संसिद्ध्यर्थम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्वेद पुरुषार्थ प्राप्त्यर्थम आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक त्रिविध ताप उपसंहार्थम अतिदिक से समस्त आवाहित देवता नाम पूजनम हवनम तथा च विशेषतः श्री नवरात्रि पर्वणि उपलक्ष्ये श्री ब्रह्मचारिणी देवी कृपा प्राप्ति कामना हेतवे श्री दुर्गा देवी अष्टोत्तर नामावली द्वारा हवनम तथा च देवी ब्रह्मचारिणी सिद्ध मंत्र द्वारा हवनम नाना नाना निखिल कर्म महम करिष्ये ओम जजागृतो संकल्पवस्तु संकल्पसिद्धिरस्तु संकल्पसिद्धिरस्तु ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपित्तजम्बूफलचारुभक्षणं मासुतं लोकविनाशकारकं नमामि दुर्गापङ्कजमं दैवैसं ओम हरे ओम मंगलानंद गणपति गुंगवामहे ज्ञानंद गणपति गुंगवामहे नीनांद गणपति गुंगवामहे ओम
महामदये ओम करुणाय नमः वन्दामि पुष्पाणि समर्पयामि ओम गौरी पद्मास्ति वेदाता वित्री विद्या देव देवसेना सदा स्वाहा मातरो लोकमातरा इष्टि पुष्टि ददातु श्री आत्मना प्रदेवता गणेशेनाधिकाहि तो वृद्धो पूजा षोडशा षोडशमातृका देवी नमः वन्दामि पुष्पाणि समर्पयामि ओम नीलक्ष्मी निर्मेदा स्वाहा प्रज्ञा सरस्वती मंगल रूपजते प्रतीता सतरत मातृका देवी नमः वन्दामि पुष्पाणि समर्पयामि ओम ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु सदेवो विष्णु गुरोश्च शुक्र सविराव केतव सर्वेभ्यः शान्तिकराव नवग्रह विद्याभ्यो नमः वन्दामि पुष्पाणि समर्पयामि ओम मनोजवं मारुतुल्यमे वन्दितेन्द्रियं गोच्यपदां वरिष्ठं वादात्मजं मोक्षयोगमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये ओम हनुमते नमः वन्दामि पुष्पाणि समर्पयामि कुण्डलदेवता पूजनं मां प्रथम मेघलायां विष्णवे नमः विष्णं भावयामि स्थापयामि पूजयामि वन्दामि पुष्पाणि समर्पयामि मेघलायां ब्रह्मणे नमः ब्रह्मं भावयामि स्थापयामि पूजयामि वन्दामि पुष्पाणि समर्पयामि ओम मध्यमेघलायां ब्रह्मणे नमः ब्रह्मं भावयामि स्थापयामि वन्दामि पुष्पाणि समर्पयामि अधोमेघलायां रुद्राय नमः रुद्रं भावयामि स्थापयामि पूजयामि वन्दामि पुष्पाणि समर्पयामि ओम कंठाय नमः वन्दामि पुष्पाणि समर्पयामि ओम योनि नमः जगत्पत्यकाय नमः वन्दामि पुष्पाणि समर्पयामि अगनाभ्यै नमः नाभ्यासीदन्तरिके ओम विष्णु देवो समवर्तव्यां भूमिसः नाभि नमः वन्दामि पुष्पाणि समर्पयामि नेत्रिकोणे वासुपुरुषाय नमः वासुपुरुषं भावयामि स्थापयामि पूजयामि वन्दामि पुष्पाणि समर्पयामि श्रीवासुपुरुषाय नमः अतुस्रूपी ब्रह्मणे नमः यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः सुमन्तदेव्यस्तवै वेदे सर्वतन्त्रमोदस्मै गायत्यं ध्यानावस्थितद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुतरास्मिन्नादेवाय तस्मै सुरूपी ब्रह्मणे नमः वन्दामि पुष्पाणि समर्पयामि उग्रवीरं महाविष्णुं निरन्तं सर्वतोमुखं सिंहं भीषणं भद्रं प्रत्यं नमः लक्ष्मीनरसिंहचरणपदेभ्यो नमः वन्दामि पुष्पाणि समर्पयामि राधाकृष्णरूपां वै कृष्णं राधारूपणं आत्मानं मुकुञ्जन्तं श्रीगुरुरूपं सदा भजे राधाकृष्णकमलचरणकमलेभ्यो नमः वन्दामि पुष्पाणि समर्पयामि सच्चिदानन्दरूपाय विश्वोपध्यादेतवेदान्तत्रयविनाशाय श्रीकृष्णाय राधाकृष्णकमलेभ्यो नमः वन्दामि पुष्पाणि समर्पयामि ओम प्रथमं कैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टे च कुसुमाण्डे चतुर्थं पंचमं स्कन्दमादे षष्ठं कात्यायनी पिता सप्तमं कालरात्रि च षष्ठमं नवमं सत्यधात्री च दुर्गाकीर्तिता ओम दुर्गादेवी नमः विकत्रीणं देवं देवं सुन्दरसयामि प्रदर्शयामि ओम चन्द्रमानं सोयादो हस्तो रक्षाल्यो नैवेद्यं निवेदयामि द्वितीयं वस्तु गोविन्दे तुभ्यं समर्पयामि भूत्वा सीतापरमेश्वराखण्डखाद्यानि दीक्षिरवन्दानि च आरम्भोज्जं च नैवेद्यं निवेदयामि नैवेद्यां देवं देवं देयात्मनीयं मुद्रापूर्णं जलं समर्पयामि ओम प्राणाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा समानाय स्वाहा उदानाय स्वाहा वानाय स्वाहा देवं देयात्मनीयं मुद्रापूर्णं जलं समर्पयामि प्रार्थनापूर्वकं नमस्कारं नमस्करोमि विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय सुदयज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते या श्री स्वयं सुकृतिनां भवने स्वलक्ष्मी पापात्मनां कृतधियां हृदये सुबुद्धि श्रद्धा सतां कुलजना प्रभवस्य लज्जातां त्वां नतास्म परिपालय देवि विश्वं ब्रह्मा मुरारी त्रिपुरान्तिकारे भानु शशि भूमि सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतवा सर्वेभ्यः शान्तिकरावतु रामपूर्वकं नमस्कारं नमस्करोमि तदकुण्डस्थमार्यामि आकृष्टामि योगं तारं श्रीदासनां मयिराय विद्युदेवः सुखमूर्तो तस्य भार्यते नहं श्रीतिरुमाधव स्मारं नामो सुध्याय प्रवाहो यदिता अदकुण्डस्थमार्यामि यथाग्निस्थापनं मोन्यताम्रादिपात्रेण आख्यातं निर्धूमं कुण्डस्य आग्नेयां श्रीनिधाय आख्यातं पात्रम् उद्घाटय हुं फट् ओम चन्द्रमाम्बररोजातचक्षो सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुषकाणश्च मुखादनिलयायत अग्निकुण्डस्योपरि त्रिवारं धारयित्वा ओम अग्निदूतं पुरोददेव्यवामुखं ब्रुवे देवान् आसादयादि योति मन्त्रं पठन् कुण्डे स्वाद्वान्मुखम् अग्निं स्थापयेत् मुद्रां प्रदर्शयेत् भोवग्नि त्वं आवाहितो भवः भोवग्नि त्वं सन्निहितो भवः भोवग्नि त्वं सन्निरुद्धो भवः
अग्नि त्वं सकलीकृतो भव अग्नि त्वं नवकुण्ठितो भव अग्नि त्वं अमृतीकृतो भव अग्नि त्वं परमीकृतो भव दीतं तन्मुद्रां प्रदर्शयोऽग्निं ध्यायेतो ॐ हरिः ॐ मां चत्वारि शृङ्गास्त्रयोऽस्य पादाद्वै शीर्षे सप्तहस्तात्रौ अस्य त्रिधावद्धो रौरवीति महो देवो मध्याह्न आविवेशो रुद्रतेजो समुद्भूतं विमूढानं विनाशितं गणनेत्रं चतुर्श्रोत्रं त्रिपादं सप्तहस्तकं याम्यभागे चतुर्हस्तं सप्तभागे त्र्यहस्तकं त्रवं सुञ्चञ्च दक्षिणे तोमरं निजनं चैव ऋतुपात्रं च वामकै विम्रतं सप्तविरहस्ते मुखं सप्तद्योगकं याम्यायने चतुर्व्यूहं त्रिव्यूहं चोत्तरे मुखं द्वादशकोटिमूर्धान्यं द्विपञ्चाशत्कार्युगम् आत्मानुमुखमासीनं ध्यायेच्चैवम् उदासनं गोत्रमग्नेषु शाण्डिल्यं शाण्डिल्यासिदेवला त्रयोमी प्रवरावाता वरुणी वरुणः पिता रक्तमाल्याम्बरधरं रक्तपद्मासनस्थितं स्वाहा सुधावषट्कारै रङ्कितं नेशवाहनं शतमङ्गलनामानं वहनिम् आवाहयाम्यहं त्वं मुखं सर्वदेवानां सप्तार्चिरमिदद्विते यागज्जोऽहमन्नग्नः कुण्डेस्मिन् सन्निधो भोगेश्वानर शाण्डिल्यगोत्र शाण्डिल्यासदेवलेति त्रिप्रवरान्वितो भूमिवासः वरुणपति मेघध्वज प्राङ्मुखो मम सम्मुखो भवहरिध्यात्वामावाहेतं सुतमङ्गलनाम्ने सुप्रतिष्ठो वरदो भवति प्रतिष्ठाप्यो पूजनं कुर्यातो पूर्वस्वार्थमङ्गलनाम्नि नीत्वा नारायणः सर्वोपचारार्थं पुष्पाणि समर्पयामि अग्नेः नमः नैवेद्यं निवेदयामि तुल्यं वस्तु गोविन्दे तुल्यमेवमेनाहं नैवेद्यं निवेदयामि नैवेद्यान्नेवन्देहाज्मनीयं मुद्राभूषणं कृताज्मनीयं व्रतं समर्पयामि प्रभुजे ॐ प्राणाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा समानाय स्वाहा दानाय स्वाहा पानाय स्वाहा देवदेयाज्मनीयं मुद्राभूषणं कृताज्मनीयं व्रतं समर्पयामि नमः ॐ भू स्वाहा इदं भग्नेदं ॐ भुव स्वाहा इदं वायवेदं नमः ॐ स्व स्वाहा इदं सूर्याय नमः ॐ अग्ने स्वाहा इदं अग्नेदं नमः ॐ धन्वन्तरे स्वाहा इदं धन्वन्तरेदं ॐ विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा इदं विश्वेभ्यो देवेभ्यो नमः प्रजापतये स्वाहा इदं प्रजापतये नमः ॐ अग्ने सृष्टिकृतये स्वाहा इदं अग्ने सृष्टिकृतये ओम हरि ओम मंगणानाद्वा गणपति गुंगवामहे विजानाद्वा प्रियपति गुंगवामहे निधीनाद्वा निधपति गुंगवामहे सोम आहजानिकपदमा सोमजातकपदमा ओम गणपतये स्वाहा गणपतये स्वाहा गणपतये स्वाहा गणपतये स्वाहा गणपतये स्वाहा ओम मे अम्बे निर्मालिके नमो नेदिकजनः सुरवः गोतिकान्तां वीरवासिनीं मा ओम अंबिकायै स्वाहा अंबिकायै स्वाहा अंबिकायै स्वाहा अंबिकायै स्वाहा ओंकारे स्वाहा हरिनामनीनामतेनो श्रीगौरीगणेशदेवताभ्यो प्रियन्तान् नमः ओं वरुणाय स्वाहा श्रीयमुनायै स्वाहा श्रीगंगायै स्वाहा श्रीनर्मदायै स्वाहा लक्ष्मणायै स्वाहा मन्दाकिन्यै स्वाहा भागीरथ्यै स्वाहा सरस्वत्यै स्वाहा विप्रायै स्वाहा गौमती स्वाहा श्रीसरयू स्वाहा श्रीदासदेव्यै स्वाहा श्रीराधाकुण्डाय स्वाहा श्रीकृष्णकुण्डाय स्वाहा गंगाय स्वाहा ओम वरुणाय स्वाहा हरिनामनीनामतेनो ब्रह्मदेवताभ्यो प्रियन्तान् नमः गौरी पद्मावती मेधा सावित्री विजया देवा देवसेना स्वाहा वृद्धि पुष्टि तथा तुष्टि आत्मना कुलदेवता गणेशेनादिकाहितो वृद्धो पूजा षोडशमात्रिका देवीभ्यो स्वाहा ओम श्री गणेशाय स्वाहा गौर्यै स्वाहा पद्मायै स्वाहा सत्यै स्वाहा मेधायै स्वाहा सावित्र्यै स्वाहा विजयायै स्वाहा जयायै स्वाहा देवसेनायै स्वाहा सुदायै स्वाहा स्वाहायै स्वाहा मात्रै स्वाहा लोकमात्रै स्वाहा द्रत्यै स्वाहा कोष्ट्यै स्वाहा दोष्ट्यै स्वाहा मात्मना कुलदेवतायै स्वाहा षोडशमात्रिकायै स्वाहा हरिनामनीनामतेनो षोडशमात्रिकादेवीभ्यो प्रियन्तान् नमः लक्ष्मीधर्मेदा स्वाहा प्रजा सर्वदेवामङ्गले रूपजन्ते सुतेदा स्वाहा मात्रिकादेवीभ्यो स्वाहा ओम श्री श्रियै स्वाहा लक्ष्म्यै स्वाहा द्रत्यै स्वाहा मेधायै स्वाहा स्वाहायै स्वाहा प्रज्ञायै
विद्यायै स्वाहा सरस्वत्यै स्वाहा असुरधारायै स्वाहा सरस्वत्पात्रिकायै स्वाहा ह्रीणमणिनाकृतिनः सप्तपद्मात्रिका देवीभ्यो प्रियन्तान् नमः ब्रह्मा मुरारी त्रिपुरान्तिकारी भानु सदेवो विसतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिराहो केतवः कान्तिकराभवन्तु नोत्रादित्याभ्यो स्वाहा सूर्यायो स्वाहा ॐ चन्द्रमसे स्वाहा ॐ सोमायो स्वाहा ॐ बुधायो स्वाहा ॐ बृहस्पतये स्वाहा ॐ शुक्रायो स्वाहा ॐ शनिश्चरायो स्वाहा ॐ रामरावे स्वाहा ॐ जयन्तीतवे स्वाहा नवग्रहादित्याभ्यो स्वाहा नीलप्रीणपतेनो श्रीभद्रादित्याभ्यो प्रियन्तान् नमः ॐ आदित्याभ्यो स्वाहा ॐ सत्यादित्याभ्यो स्वाहा ॐ मञ्जुङ्गादित्याभ्यो स्वाहा ॐ मञ्जुलोपादित्याभ्यो स्वाहा हरिणामणिनाकृतिनः मञ्जुङ्गारमञ्जुलोपादित्याभ्यो प्रियन्तान् नमः ॐ श्रीविष्णवे स्वाहा श्रीब्रह्मणे स्वाहा श्रीरुद्रायो स्वाहा श्रीरुद्रायो स्वाहा श्रीदण्डायो स्वाहा श्रीयोन्यै स्वाहा श्रीनाभ्यै स्वाहा श्रीवास्तुपुरुषायो स्वाहा श्रीब्रह्मणे स्वाहा श्रीनारायणायो स्वाहा हरिणामणिनाकृतिनः श्रीकुण्डलदेवताभ्यो प्रियन्तान् नमः ॐ प्रवीरं महाविष्णुं जलङ्गं सर्वतोमुखं सिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमामि ॐ श्रीलक्ष्मीसिंहाय स्वाहा ॐ श्रीलक्ष्मीसिंहाय स्वाहा श्रीलक्ष्मीसिंहाय स्वाहा श्रीलक्ष्मीसिंहाय स्वाहा ॐ नमो भगवते नरसिंहाय नमो तेजसी आविराविर्भोगजनकोमलश्रवकर्मासयान्धैरन्धैरमुखर्गतुं स्वाहा वैभवैवात्रि भूयिष्ठानं जोम ॐ श्रीलक्ष्मीसिंहाय स्वाहा श्रीलक्ष्मीसिंहचरणकमलेभ्यो प्रियन्तान् नमः सच्चिदानन्दरूपाय श्रोतध्यादेकवेदाभद्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः श्रीराधाकृष्णाय स्वाहा अमेवासमेवाग्रीणान्यते सद्वरं पश्चादं वेदजयोगशेषसोऽस्म्यहं श्रीराधाकृष्णाय स्वाहा हृदयसंयत्प्रतीयेतो न प्रतीयेत चात्मनीतविद्यादात्मनो मायां यथा वासो यथा तमः श्रीराधाकृष्णाय स्वाहा यथा भान्ति भूतानि भूतेषु चावचसुनो प्रविष्टानि प्रविष्टानि तथा ते शृणुतेष्वहं श्रीराधाकृष्णाय स्वाहा एतावदेव जिज्ञासनात्मनो अन्यं वेदरिताभ्यं यस्य सर्वत्र सर्वदा श्रीराधाकृष्णाय स्वाहा हरिणामणिनाकृतिनो श्रीराधाकृष्णचरणकमलेभ्यो प्रियन्तान् नमः ॐ रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय कान्ताय सीताय पते नमः श्री सीतारामाय स्वाहा सीतारामाय स्वाहा सीतारामाय स्वाहा सीतारामाय स्वाहा ॐ माधवरामतपोवनादिमूलं मत्वां मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बालीनिग्रहणं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहरणं पश्चाद्रावणकुम्भकर्णहरणं एतद्विरामायणं श्री सीतारामाय स्वाहा हरिणामणिनाकृतिनो श्री सीतारामचन्द्रचरणकमलेभ्यो प्रियन्तान् नमः ॐ मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये ॐ मन्मथये स्वाहा ॐ मन्मथये स्वाहा ॐ मन्मथये स्वाहा ॐ अञ्जनीनन्दनाय स्वाहा ॐ पवनपुत्राय स्वाहा ॐ वायुपुत्राय स्वाहा ॐ संकटमोचनाय स्वाहा ॐ नारायणनन्दनाय स्वाहा हरिणामणिनाकृतिनो यमदेवताभ्यो प्रियन्तान् नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं मुर्वारुक्मिवन्दनान्यत्योर्मुक्तिरमामृता ॐ रुद्राय स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं मुर्वारुक्मिवन्दनान्यत्योर्मुक्तिरमामृता गोपीश्वराय स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं मुर्वारुक्मिवन्दनान्यत्योर्मुक्तिरमामृता लङ्केश्वराय स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं मुर्वारुक्मिवन्दनान्यत्योर्मुक्तिरमामृता भूतेश्वराय स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं मुर्वारुक्मिवन्दनान्यत्योर्मुक्तिरमामृता लङ्केश्वराय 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 स्वाहा शिवाय स्वाहा शिवाय स्वाहा शिवाय स्वाहा हरिणामणिनाकृतिनो भगवान् गुरुदेवताभ्यो प्रियन्तान् नमः राधाद्यं सागरं यस्य राधा मन्त्रो राधा मन्त्रदात्रीं च राधा सर्वं राधा जीवनं यस्य राधा श्री राधा राधा भाग्यं राधिका
सीताधिकायै स्वाहा मुनिन्द्रवन्दते त्रिलोकसुखवारिणी प्रसन्नवक्रमङ्गजे कुञ्जुको विलासिनी वीरेन्द्रभानुनन्दिनी वीरेन्द्रसुमधर्मदे गदाकरितुदीयमाङ्गलभागडाग्यवाजनं सीताधिकायै स्वाहा ओम सौकुरज्यवल्लरी विधानमण्डपसुते प्रवारवारवल्लभप्रवारुणामि रामे प्रकरे प्रभूतसम्पदानै गदाकरितुदीयमाङ्गलभागडाग्यवाजनं सीताधिकायै स्वाहा ओम नङ्गरङ्गमङ्गलप्रसङ्गप्रङ्गप्रप्रवासप्रभ्रमसुतम्ब्रह्मणपादने निरन्तरं प्रसीकृतप्रतीनन्दनन्दने गदाकरितुदीयमाङ्गलभागडाग्यवाजनं सीताधिकायै स्वाहा ओम जडत्सुमण्डचम्बकवर्तित्वगौरविग्रहे मुखप्रभावरासकोटिसारथिङ्गमण्डले विचित्रचित्रसञ्जरत्वकोटसावरोचने गदाकरितुदीयमाङ्गलभागडाग्यवाजनं सीताधिकायै स्वाहा ओम मदमदादियोगने प्रमोदमानमण्डते प्रियाप्रागरञ्जते कलाविलासमण्डते रणनिधनुकुञ्जराजगामिके गोविदे गदाकरितुदीयमाङ्गलभागडाग्यवाजनं सीताधिकायै स्वाहा ओम सीताभावदेरे हीरारमुसुते प्रमुदसादं मुकुम्बकुम्बकुम्बसुतनी रसमन्दहार्जुनपूर्णशोकसागरे गदाकरितुदीयमाङ्गलभागडाग्यवाजनं सीताधिकायै स्वाहा ओम गडालवालवल्लरी तरङ्गरङ्गदोषते गदाकरिलासुलुल्लीलोचनावलोकने नरविलन्मनोमुक्तमोहनाश्रये गदाकरितुदीयमाङ्गलभागडाग्यवाजनं सीताधिकायै स्वाहा वर्णमालिकान्वितत्रयेकं मुखण्डके सुधमङ्गली गुणातुलतदीपिते सलोलनीलमुन्दरपुरुषोकुम्पिते गदाकरितुदीयमाङ्गलभागडाग्यवाजनं सीताधिकायै स्वाहा तम्बरमलममानभूमेकलापुणे कृष्णनन्दिङ्गणी कलापवन्द्यमञ्जरी गणेशुसुनन्दगावरुवसोपकोरुगे गदाकरितुदीयमाङ्गलभागडाग्यवाजनं सीताधिकायै स्वाहा ओम मणिमन्त्रनाथमञ्जुनुपुरारवस्कुलसमाजराजहंसवत्सनिगुणादिगौरवे विलोलहिर्मन्दरी विडम्बिचार्यङ्ग्रमे गदाकरितुदीयमाङ्गलभागडाग्यवाजनं सीताधिकायै स्वाहा ओम अनन्तकोटिविष्णुलोकनम्बरमन्मजार्चिते मातृजापनमजाविनितजावरप्रते भारततिरिक्ते सर्वदाकुरीनगे गदाकरितुदीयमाङ्गलभागडाग्यवाजनं सीताधिकायै स्वाहा ओम मगेश्वरी गणेश्वरी सुरेश्वरी सुरेश्वरी त्रिवेदभारतीश्वरी प्रमाणसाधनेश्वरी रमेश्वरी रमेश्वरी प्रमोदकारणेश्वरी वृजेश्वरी विद्यालये राधिके मुक्ते सीताधिकायै स्वाहा ओम दीनवन्दुतस्वामिन् स्वामिभानुनन्दने गौरवसुन्दरं प्रभागडाग्यवाजनं भवेतदेवसंजितरूपकर्मनाथनं ललितदाप्रतिरूपमण्डलप्रवेदनं सीताधिकायै स्वाहा काञ्चन गौराङ्गी हीराधारन्दावनेश्वरी प्रस्वानुसुतदेवी प्रणमामि हरिप्रियो सीताधिकायै स्वाहा नीलकृतेन सीताधिकादेवी वृजेश्वरी देवी प्रियन्ताम् ओम श्री ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः ओम श्री श्री ऐ स्वाहा महालक्ष्म्यै स्वाहा कामावजान्मेदो लक्ष्मीमन्मगामिनी नस्यामण्डमिन्दे महापुत्रमुदानं महालक्ष्म्यै स्वाहा मध्यामसनादावमुदनीं श्रियं देवीं पूर्वै देवां देवीं सुतां महालक्ष्म्यै स्वाहा वां सुप्रदानन्दं प्राकारामन्त्रं जुलिन्दन्तर्पयन्ति मध्यस्थामन्नवर्णां दाम्यो भवे श्रियं महालक्ष्म्यै स्वाहा भद्रां प्रवासामि साजवन्ति त्रिभुवे देजुष्टां दारान्तामन्दिनीं तरणं प्रपदे लक्ष्मीर्मे सुतां वर्णयो महालक्ष्म्यै स्वाहा आदित्यवर्णेन सोदयातं वनस्पतिस्तवक्षदुर्वादस्य खानं तु आयन्द्राय स्वाय लक्ष्म्यो महालक्ष्म्यै स्वाहा वैद्वां देवसकाविद्युजवर्णाद्रात्रमुर्तद्राज्य संकीर्तनमृतदापमेयो महालक्ष्म्यै स्वाहा भासामलान्येषां लक्ष्मीनाथयाम्यं महुतिमसंप्रतिं च सर्वार्णं मेघ्रातं महालक्ष्म्यै स्वाहा द्वारां द्रादसां दुष्टां गरीजनेमीश्वरीं सर्वभूतानां काम्यो भवेश्रियं महालक्ष्म्यै स्वाहा वर्षकामाकुतिं मातसतमसीमै वसुनामकमण्डं त्वमैत्रिरदामितां महालक्ष्म्यै स्वाहा वर्धनेन प्रजाभूता मयि सम्मुखर्तमास्यं वासय मे कुले मात्रं मधुमारिणीं महालक्ष्म्यै स्वाहा आवासयं कृष्णिकानि लिखितवस्मै ग्रहीणीं मात्रं स्यं वासय मे कुले महालक्ष्म्यै स्वाहा मात्रमुग्रणी पुण्यं विग्लामत् मालिनीं चन्द्राकर्मीं लक्ष्मीं जात्विदो आवां महालक्ष्म्यै स्वाहा आकार्यकर्णीं लक्ष्मीं मालिनीं सूर्याकर्मीं लक्ष्मीं जात्विदो आवां महालक्ष्म्यै स्वाहा मावाजात्विदो लक्ष्मीं मगामिनीं नस्यामृण्यं प्रभुतं गावोदातर्कर्णन्ते अम्बुकारं महालक्ष्म्यै स्वाहा यज्ञेव्रेतो उद्वादव्यादाजन्मं दुःखं पञ्चदर्शञ्जलिकामसतञ्जवेदो महालक्ष्म्यै स्वाहा पद्मारणे पद्मपत्रे पद्मप्रियपद्मलायदाक्षी विश्वप्रियवशमनुकूले तत्पादमैतमिदत्सो महालक्ष्म्यै स्वाहा पद्मारणे पद्मौरुपद्माक्षी वन्दसमवेदमेतमाक्षी स्वतं नमामि महालक्ष्म्यै स्वाहा अस्मदाय गोदाय दन्दाय मादरे धनमेकां देवीं सर्वकामस्देवी महालक्ष्म्यै स्वाहा पुत्रपौत्रगन्धानं वस्तुसाधुमित्रं प्रजानमसि माताय स्वं करोतु मे महालक्ष्म्यै धनमग्नधनं वायुधनं दूरधनं वसुधनं वसुधनं महालक्ष्म्यै स्वाहा देन्दे सोमं विवा सोमं विवद्भद्रा सुन्दरं स्वामिनो महिन्दा स्वामिनो महालक्ष्म्यै स्वाहा पादनं नलमोना स्वामदेव वन्दे गुरुमण्डलं भक्तश्रीजुक्तिजापिनां महालक्ष्म्यै स्वाहा सरस्वती देवजोते दुर्भद्रासुगन्धवालसोमे भगवती विलम्बिमनोके द्रुपदमुद्गृहीमयं महालक्ष्म्यै स्वाहा पुण्यवती निवां देवी माधवी मानप्रियां लक्ष्मीं वल्लभां महालक्ष्म्यै स्वाहा महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् महालक्ष्म्यै स्वाहा महालक्ष्म्यै स्वाहा दारिद्र्य भावाजुग मृदुवा वैतो मनस्तापानशुद्ध मुद्रवदां महालक्ष्म्यै स्वाहा क्षमाक्षमारुमाविदां क्षोमानमय्यदे जगन्नाथ पशुपौत्रां सुसमुद्रं तिरुमायो महालक्ष्म्यै स्वाहा महालक्ष्म्यै स्वाहा महालक्ष्मी देवी प्रियन्तां ओम श्री दुर्गायै स्वाहा ओम दरीरूपितदर्शकायै स्वाहा
ब्रह्मणाढ्यायै स्वाहा दरी भ्रमण तत्परायै स्वाहा शांतकर्यै स्वाहा दीनायै स्वाहा धनु संतानदारिण्यै स्वाहा धनुर्धनुशून्यै स्वाहा गुणायै स्वाहा नरकेन्द्र विनाशिन्यै स्वाहा दानवधंसन्यै स्वाहा देव्यै स्वाहा दानवानं भयंकर्यै स्वाहा दानस्वै स्वाहा दानवाराध्यायै स्वाहा दानवेन्द्र वरप्रदायै स्वाहा दानवेन्द्र निहन्त्र्यै स्वाहा दानवद्वेषन्यै सत्यै स्वाहा दानवारी प्रेमरतायै स्वाहा दानवारी प्रपूजितायै स्वाहा दानवारी कृतार्थायै स्वाहा दानवारी पूजितायै स्वाहा दानवारी महानन्दायै स्वाहा दानवारी रतिप्रियायै स्वाहा दानवारी रतिदानरतायै स्वाहा दानवती कृतास्पदायै स्वाहा दानवारी कृतरतायै स्वाहा दानवारी स्मृतिप्रियायै स्वाहा दानवारी आहाररतायै स्वाहा दानवारी नवोधिन्यै स्वाहा दानवारी रसप्रेमायै स्वाहा दुःखशोकविमोचिन्यै स्वाहा दुःखहन्त्र्यै स्वाहा दुःखदात्र्यै स्वाहा निर्मूलकारिण्यै स्वाहा निर्मूलनकर्यै स्वाहा दुःखदारियोर्नाशिन्यै स्वाहा दुःखहरायै स्वाहा दुःखनाशायै स्वाहा दुःखग्रामायै स्वाहा दुरासदायै स्वाहा दुःखहीनायै स्वाहा दुःखधारायै स्वाहा प्रणाचारदायिन्यै स्वाहा ब्रह्मोत्सर्गसन्तुष्टायै स्वाहा प्रत्यागमूषिकायै स्वाहा स्पर्शसन्तुष्टायै स्वाहा स्पर्शमानदायै स्वाहा स्पर्शहर्षाढ्यायै स्वाहा स्पर्शतुष्टिधरायै स्वाहा स्पर्शकर्यै स्वाहा स्पर्शनातुरायै स्वाहा स्पर्शमुत्साहायै स्वाहा स्पर्शसाधिकायै स्वाहा द्रविणस्पर्शनवतायै स्वाहा स्पर्शपुत्रिकायै स्वाहा द्रविणस्पर्शरक्षण्यै स्वाहा द्रविणस्तोतमादायिन्यै स्वाहा द्रविणकर्षणकर्यै स्वाहा द्रविणोघविसर्जन्यै स्वाहा द्रविणाचलदानाढ्यायै स्वाहा द्रविणाचलवासिन्यै स्वाहा दीनमात्रे स्वाहा दीनवल्लभे स्वाहा दीनविघ्नविनाशिन्यै स्वाहा दीनदिव्यायै स्वाहा दीनसुद्धायै स्वाहा दीनसाध्यायै स्वाहा ॐ दिगम्बर्यै स्वाहा दीनगीहकृतानन्दायै स्वाहा दीनगीहविलासिन्यै स्वाहा दीनभावप्रेमरतायै स्वाहा दीनभावविनोदिन्यै स्वाहा दीनमानवदीनसुधायै स्वाहा दीनमानवहर्षदायै स्वाहा दीनदैन्यविघातच्छेदवे स्वाहा दीनद्रविणदायिन्यै स्वाहा ॐ दीनशासनसन्तुष्टायै स्वाहा दीनदर्शनदायिन्यै स्वाहा दीनपुत्रादिदात्र्यै स्वाहा ॐ दीनसम्पादविधायिन्यै स्वाहा दत्तात्रेय ध्यानरतायै स्वाहा दत्तात्रेय प्रपूजितायै स्वाहा दत्तात्रेय संसतायै स्वाहा दत्तात्रेय विभावितायै स्वाहा दत्तात्रेय अवतारायै स्वाहा दत्तात्रेय प्रसाद्यायै स्वाहा दत्तात्रेय हर्षदात्रे स्वाहा दत्तात्रेय सुखप्रदायै स्वाहा दत्तात्रेय सुदायै स्वाहा दत्तात्रेय अनुतायै स्वाहा दत्तात्रेय प्रियव्रतायै स्वाहा दत्तात्रेय अनुमानितायै स्वाहा दत्तात्रेय समुगीतायै स्वाहा दत्तात्रेय कुटुम्बिन्यै स्वाहा दत्तात्रेय प्राणतुल्यायै स्वाहा दत्तात्रेय हरिरिण्यै स्वाहा दत्तात्रेय व्रतानन्दायै स्वाहा दत्तात्रेय संभवायै स्वाहा दत्तात्रेय पूजसायै स्वाहा दत्तात्रेय अनुसारिण्यै स्वाहा दत्तात्रेय विधृतायै स्वाहा दत्तात्रेय धनप्रदायै स्वाहा दत्तात्रेय दुःखहरायै स्वाहा दत्तात्रेय वरप्रदायै स्वाहा दत्तात्रेय ज्ञानदात्र्यै स्वाहा दत्तात्रेय प्रभावायै स्वाहा देवकन्यायै स्वाहा देवमान्यायै स्वाहा देवदत्तविनाशिन्यै स्वाहा देवसिद्ध्यायै स्वाहा देवपूज्यायै स्वाहा धनुर्गायै स्वाहा धनुर्गारिण्यै स्वाहा श्रीनवनीनकृतिनः दुर्गादेवी ब्रह्मचारिणी देवी प्रियताण्डव श्रीब्रह्मचारिणी देवी सिद्धिमन्त्रद्वारावनम् ॐ देवी ब्रह्मचारिण्यै स्वाहा ॐ दधानाकरपद्माभ्यामक्षमालाकमण्डलो देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यं क्षमां ब्रह्मचारिणी देव्यै स्वाहा सर्वभूतेषु मां ब्रह्मचारिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः ॐ ब्रह्मचारिण्यै स्वाहा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्कान्तशेखरां त्रिपुमालाकमण्डलोधरां ब्रह्मचारिणी स्वाहा ॐ ब्रह्मचारिण्यै स्वाहा गौरवर्णां स्वाधिष्ठानाम् अस्थितां द्वितीयदुर्गान्तर्नेत्रां धवलपरिधानां ब्रह्मरूपां पुष्पालङ्कारभूषितां ॐ ब्रह्मचारिणी देव्यै स्वाहा ॐ परमवन्दनां वल्लभदारधरां कान्तं कपूरपीनां
पयोधरां कमनीयां लावण्यं स्मेरमुखीं निम्ननाभिं नितम्मनीं ॐ श्री ब्रह्मचारिणी देव्यै स्वाहा ॐ नमश्चारिणी त्वाहितापत्रय निवारिणी ब्रह्मरूपां ब्रह्मधारिणी प्रणमाम्यहम् ॐ ब्रह्मचारिणी स्वाहा शंकरप्रिया स्वाहि भुक्ति मुक्तिदायिनी शान्तिदां ज्ञानदां ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् ॐ ब्रह्मचारिण्यै स्वाहा रुद्रामे हृदयं पातु ललाटे पातु सा शंकरभागिनी अर्पणो सदा पातु नेत्रोवर्धरी च कपोलो ॐ ब्रह्मचारिणी स्वाहा श्रीकण्ठे पातु मध्यदेशे पातु महेश्वरी षोडशी नाभो सदा पातु नाभो च पादयोगं प्रत्यङ्गसुतं पातु ब्रह्मचारिणी ॐ ब्रह्मचारिणी देव्यै स्वाहा दुर्गादेव्यै स्वाहा दुर्गादेव्यै स्वाहा दुर्गादेव्यै स्वाहा ब्रह्मचारिणी देवी प्रियतान् श्री गायत्री मंत्र द्वारा नम ओम भूर्भुवस्सुः सुरवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा सुरवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा भूर्भुवस्सुः सुरवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा सुरवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा भूर्भुवस्सुः सुरवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा भूर्भुवस्सुः सुरवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा भूर्भुवस्सुः सुरवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा सुरवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा गायत्री देवी प्रियतान् यस्य स्मृत्याजनामो ज्ञातो यज्ञ क्रियात् सौरगुणं सम्पूर्णतां याति सद्यो वन्देन मुञ्चतां श्री विष्णवे स्वाहा श्री विष्णवे स्वाहा श्री विष्णवे स्वाहा स्मरणात् परिपूर्णता स्वरूपो नैवेद्यं निवेदयामि ह्यं तदीयं वस्त्रगोविन्दे तव समर्पये ग्रहाणं भूतावसीदापरमेश्वरा नैवेद्यं निवेदयामि यज्ञनारायणाय नमः नैवेद्यान्ते वन्दे वन्दे आत्मीय मुद्राभूषणं कृतात्मीयं प्रथमं समर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा ध्यानाय स्वाहा सुमराय स्वाहा ॐ प्राणाय स्वाहा ध्यानाय स्वाहा सुमराय स्वाहा वनाय स्वाहा वनाय स्वाहा मते आत्मीय मुद्राभूषणं कृतात्मीयं कृतं समर्पयामि यज्ञनारायणाय नमः खड्गं चक्रगदेषु चापपरिधां शूलं भुसुण्डिं शिरा शङ्खं सन्ददतिं करश्रीनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलास्मसंयुतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौ स्वपितं हरौ कमलजो हन्तुं मधुं कैटभम् अक्षस्रक्वरशृङ्गदेषु पुलितं पद्मं धनुष्कुण्डिकां दण्डं शक्तिमसिं च चर्मजलजं घण्टां सुराभायणं शूलं पाशसुदर्शने च ददति हस्ते प्रसन्नाननां सेवे शैलवर्धने नियमः लक्ष्मीं सरोजस्थितां पूर्णाहुत्यै ॐ पूर्णादर्विवरापत सुपूर्णा पुनरापत वस्नेवक्रीडावहिकमूर्जगुं सतक्रतो स्वाहा पूर्णमिदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते सर्वं वै पूर्णः पूर्णाहुत्यै नमः स्वाहा अतवसोधाराय ॐ वसो पवित्रमभिरधारं वसो पवित्रमभिरस्त्रधारं देवस्वासविता वसो पवित्रेण सतधारेण स्वाकामदुक्षलवस्वधारणं पुत्रायुगं यमदग्नेः कस्य पश्यत्रायुगं देवे पुत्रायुगं धन्यवस्तुत्रायुगं गजाननाय राधाकृष्णाभ्यां नमः यजमाश्वहारे घण्टे द्विभुजायां हृदि वश्मधारणं हस्तो रक्षाल्यो ज्वालामालिन्यै नमः धनेश्वर्यै नमः वन्दापुष्पाणि समर्पयामि हारार्तिक्यं सम्पूज्य अथ आरार्तिक्यम् ॐ चन्द्रमा मनसो जातचक्षो सूर्यो अजायत श्रोत्रार्धाय च प्राणश्च मुखावनिरजायत इदगुं अभिः प्रजननं निरतो
करोत्यन्नं तयोरेतो भस्मासुधत्तरभूरिघोरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धो च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव। ॐ जलेन शीतलीकरणं पुष्पै देवारविन्दनं मां जपो शान्ति अन्तरजों शान्ति पृथ्वी शान्तिरापो शान्तिरुपदयो शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिः। ॐ जलेन सन्नादिहनाकं महिमानः पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ओम् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। हरिः ओम् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। हरिः ओम् महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। हरिः ओम् नन्दनन्दनाय विद्महे यशोदानन्दनाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात्। हरिः ओम् रसभानुजाय च विद्महे कृष्णप्रियाय च धीमहि तन्नो श्रीराधा प्रचोदयात्। हरिः ओम् वज्रनखाय विद्महे कृष्णदष्टाय धीमहि तन्नो श्रीनृसिंह प्रचोदयात्। हरिः ओम् अंजनीनन्दनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो श्रीहनुमत् प्रचोदयात्। सेवन्ति कामकुलचम्बकपाटलाब्धै पुन्नागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि धातारुन्धवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। नारायणाय नमः प्राणपुरुषोत्तमाय नमः कृष्णगुरुचरणकमलेभ्यो नमः गजाननाय नमः हनुमते नमः श्रीलक्ष्मीनृसिंहचरणकमलेभ्यो नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। हरे कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। राधे कृष्ण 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 राधे हरे। राधे श्याम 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 राधे राधे। आवाहनं नयामि विसर्जनं पूजामि प्रजानामि वस्त्रहीनं प्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वराय पूजितं मया देव परिपूर्णं दृष्टुमे। नारायण भगवान की जय। नवरात्रि महोत्सव की जय। चांदी मैया की जय। लक्ष्मी सिंह भगवान की जय। राधा कृष्ण भगवान की जय। शंकर भगवान की जय। श्रीनारायण भगवान की जय। श्री हनुमान जी महाराज की जय। श्री गोवर्धननाथ की जय। श्री यमुनी महारानी की जय। रावण बिहारी लाल की जय। मैया मैया की जय। तुलसी मैया की जय। अपने सतगुरुदेव भगवान की जय। मान की आनंद की जय। जय श्री राधे जय श्री राधे जय श्री राधे। ताई गौरी गुरु पार्वती शंभो ओम संसक्राय नमः। जय जय श्री नृसिंहदेव। जय जय श्री नृसिंहदेव।